दोस्तों, आज आपने एक बहुत अच्छी बात ज्ञान री सुणावां साहब। तो देखो, सभी भाइयों और बहनों, म्हारो हाथ जोड़ निवेदन है कि मैं कोई या तो स्त्री रे प्रति या पुरुष रे प्रति वीडियो बणावणो म्हारो उद्देश्य नहीं है, पण जो संत महापुरुष कविजन होया और बांरे कह्योड़ी बातां है, बे मैं क्षमा याचना ले और आपरे आगे पेश करूं हुकम। तो देखो, आदमी में भी कई तरह रा गुण हुवे है और अवगुण भी हुवे है। तो जरूरी नी है कि आदमी में ही हुवे, स्त्री में भी गुण अवगुण तो हुया करे। देखो, मनुष्य देहधारी हुवे, गलती किणूं हुवे है? इंसान हूं गलती हुया करे। तो दोस्तों, आज इण बात रो मेन टॉपिक ओ है कि चाहे कित्ती समझदार हो और कित्ते विश्वास रो पात्र हो, पण ए तीन बात कविजन बताई है कि ए तीन बातां कदे भी स्त्री ने, पत्नी ने नी बतावणी। और अगर ए तीन बातां पत्नी ने बिणूं भेद मिल जावे तो बिणे जीवन रे मांयने कदे न कदे बहुत बड़ो दुख हो सके। इण वास्ते महापुरुष कह्यो है कि चाहे कित्ती कांई भी स्थिति आ जावे, पण ए तीन बात है जको कदे भी पत्नी ने नी बतावणी। तो रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तां ने मेलाणा गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा हाथ जोड़न राम राम सा। और दोस्तों, अब सुणो आपरे सामी आ एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात। अब पप्पूराम जी, देखो कि बातां रा बेसवार तो पूरी रात भर केवां तो ही पूरा वे कोई नी। पप्पूराम जी, एक समय री बात है। अच्छा। एक आपने केवूं, देखो, कृष्ण नगर नाम रो एक गांव। अच्छा। उण गांव रे मांयने एक नवरतन नाम रो एक भाईजी रेवे, तो मजदूरी रो काम करे और घर रे मांय कसालो, ठीक है, मजूरी कर और शाम रा आटो, हल्दी, धाणा, नमक, मिर्ची, सामान रोज सेठां रे उठूं लावे और घरे ला और लुगाई ने देवे, जणा है जको बांरो गुजारो चले। अच्छा। अब है जको पप्पूराम जी धीरे धीरे महीनो 2 महीना हुया और एक दिन उणीज गांव रे मांयने मेन गांव रा जका चौधरी साहब बाजे। अच्छा। बे गांव रा मेन मुखिया चौधरी साहब, तो चौधरी साहब रे महादेव री कृपा जको ऊंट न घोड़ा न गायां न भैंसियां और 300-400 बकरियां न गाडरां रो मोटो एवड़। अर गांव रे मांय छक्के पंजे पहले नंबर गवाड़ी और चौधरी साहब रे कोई बात री कमी ही कोई नी। अब उण जागा कांई हुयो पप्पूराम जी, चौधरी साहब कह्यो रे भाई, म्हारे इता धन बित है जको पांच हात तो आगे म्हारे सीरी हाळी राखियोड़ा है। अच्छा। और एक कोई ढंग रो बढ़िया आदमी वे तो अठे घरे है जको म्हारे कोई मेहमान आवे बारे बैठक आळी तिबारी में, तो मांयनूं जावे जको बढ़िया पाणी रो घड़ियो भरन ले आवे, सबने लोटो भर और पाणी पिलाई देवे। और उण बाद रे मांयने आयोड़ा मेहमानां ने बढ़िया अच्छी तरह है जको भोजन कराई देवे। तो एड़ो आदमी मने चाहिजे जको ईमानदार होणो चाहिजे। क्यों अठे बारे बैठक आळा में ही भाई हर टेम कणे खलेची बटवो मेल दां और कोई भी चीज पड़ी रहे तो एक तो हाथ उठाऊ नी होणो। अच्छा। और एक घर में आणो जाणो वे तो देखो सज्जनो, सबरी कहने के नीति बराबर नी हुया करे, सबरी आदत ही बराबर नी हुया करे। कई कई लोग एड़ा वे, देखो रीस री बात नहीं है, और हीण बुद्धि वे तो बाने कोई आपरे घरे ली जाई, विश्वास कर और अनजाण आदमी अर ली जा चौक में बैठाई दे, कमरे में बैठाई देवे। तो एड़ा एड़ा बैठा है जको या तो बिण घर रे मांयनूं कोई चीज है जको उठान ली जावणी मन में बारे नीत आई, अर बा नी आई तो कोई बहन बेटी बहू बवारी निकली तो कोनूं बे तो आंखियां ताणी। तो इण वास्ते कह्यो है कि भाई जो अजनबी वे तो बिणूं दोस्ती है जकी बा बारे बारे राखणी। और अपणे खुद रे गांव रे मांई घर में, अपणी गली रे मांई आया बाद में बस बिणूं चालू राम राम राखणा। और अजनबी आदमी ने कदे भी है जको घर में लान नी बिठावणो। अब पप्पूराम जी चौधरी साहब पंच आदमी गांव रे मायने और एक जणा ने कह्यो, रे भाई, कोई एड़ो ढंग रो आदमी वे विश्वास आलो, अर बो अपणे अठे सेवादार रह जावे, तो हिसाब री बिने तिणका दे देवां और खाणो पीणो हगळो ही बिणो है जको हूँ दे देऊं। अर शाम रा आपरो घरे जातो रे, अर सुबह बेगो 7 बजता ही आय जावे। अब पप्पूराम जी, अठीनूं बिचारो ओ नवरतन, ओ है जको गरीब स्थिति में कणई किनई 2 दिन जावे, कोई झोपड़ो छजावे, कणई किनई नीवां खोदे। कहनी के गरीबी सबसे बुरी हुया करे है। अब उणी टेम रे मायने ओ गली गली बेवे, अर हामी वो चौधरी साहब रो मुनीम आयो, उण टेम रे मायने देखन बोलियो, ओ भाई जी, थारे इण बास रे मांई कोई एड़ो आदमी है जको म्हारे चौधरी साहब रे एक बहुत ही बढ़िया, अच्छो, ईमानदार है जको नौकर चाहिए है। अर घर रो काम है जको कांई के मेहमान आवे बाने भोजन कराई देणो, और बाहरला बैठक आला बंगले रे मायने है जको आपने केवूं पाणी री मटकी घड़ो भरन मेल देवे, और कोई सामान सट्टो दुकान हूं लाणो वे तो घरे टाबरिया ने जको सामान लाई देवे, और वे विश्वास आलो तो चौधरी साहब बिने ढंगूं तिणका दे दे। अब ओ नवरतन देखियो रे भाईड़ा, आंधे ने दो आंख जोईजे न हागे जागा गांव में मजूरी मिले। तो पप्पूराम जी केवे के बारे परदेश में जे 50 रुपया मिलता वे, अर नेड़ा एरिया में गांव में 25 मिलता वे, तो बा 50 हूं बे 25 बतावे। ऐसा। अब वो नवरतन देख बोलियो, सा मुनीम जी, मैं खुद ही है जो फ्री ज बैठो हूँ और मने कोई परमानेंट मजूरी जोईजे। मुनीम जी कह्यो, हालो म्हारे चौधरी साहब रे जको बारे बात ही बेंगलोर कलकत्ता में कपड़े री दुकानां है। अर आं तो घणा ही राखियोड़ा आगे आदमी। अर नवरतन नांव है थारो? के हां सा। तो हालो म्हारे हाथे, जको चौधरी साहब हूं बात कर, अर आपने है जको उण जगह राख देवां। अब उण टेम में नवरतन ने देखियो शकल सूरत हूं, तो पप्पू जी केवे के उणियां रो आधो भाग वे आदमी रो। अच्छा। तो चौधरी साहब देखियो रे भाईड़ा, आदमी लागे तो सेणो है, धीमी रास रो है, पण अपणे कांई हवळ ईमानदारी हूं रे जणा तो राखां, अर नितरी 15 दिन महीनो है जको हिसाब देन केवो भाई रे, हमें तू थारो जातो रे। अच्छा। अब चौधरी साहब देखन बोलिया, भाई बोल, तू कांई तनखा ले? अच्छा। अर पप्पूराम जी ओ देखन बोलियो, देखो साहब, अर म्हारो है जको थे काम देख, अर बिण हिसाब हूं, मैं ही टापरीदार हूं, दो तीन टाबर है, म्हारी पत्नी है, म्हारो चौधरी साहब घर खर्चो है जको चाल जावे, एड़ो जुगाड़ होई तो हूं है जको अठूं 12 साल ही नौकरी छोड़ूं कोई है नहीं। अब उणी टेम रे मायने पप्पूराम जी चौधरी साहब बिने राख लियो, बातां रा दिन वेगा ही जावे। तो नाना प्रकार हूं बिनी परीक्षा ली, पण वो गरीब भले ही वो हो, बहुत ही ईमानदार आदमी। अच्छा। अब धीरे धीरे, धीरे धीरे जको वो उठे धंधो करे, अर 7 रुपया महीना रा चांदी आला है जको बिने देवे, वो आपरे घर रो टबारो होरो दोरो ही चलावे। अर लुगाई हंचगर ही, जणा उण 7 रुपया रे मायने आपरो पूरो घर रो सामान सेटलमेंट कर देती। अरे एक देखो पप्पू जी, म्हारी धर्म बहन फदकू बाई वे, 7 रुपया री तो तिणका, अर 24 रुपया रो खर्चो कर देवे, तो पछे बे घर है जको सुख पावे कोई है नहीं। अब उणी टेम रे मांई धीरे धीरे हुया 12 महीना, हुया 2 साल, अर 3 साल है जको उण नवरतन ने उठे धंधो करता ने होय गया। तो अब देखो, दूसरी जगह नौकरी करे 7 रुपया महीना हूं, तो पप्पू जी, पण तो पेट खर्चो ही मुश्किल हूं चाले। अच्छा। अब एक दिन रो देखो समाजोग आयो है, अर दिन दशा के बेरी आवतो दीखे, पण दिन दशा आवती दीखिया नी करे। अब चौधरी साहब रे कोई पुराणो एक प्रेम भाव राखणियो आदमी हो, अर बो देख न बोलियो, वो दूजा ने थे है जको अठे घरे थारे राखियो भेळो नौकर, अर इण आदमी ने कह दो के भाई थू थारो कठी दूजी जगह काम होद ले, अर आपरे कने जे म्हारे लड़के ने राखो, तो हूँ थारो एहसान भूलूं कोई नी। अब पप्पूराम जी देखो उण गरीब नवरतन रो दिनमान एड़ो ही आयो। चौधरी साहब शाम री टेम देख न बोलिया, रे भाई, और थारो हिसाब ले ही जा। अब इणूं आगे भाई म्हारे आदमी री जरूरत कोई नी, अर थारे कठी दूजी जगह तू मजूरी होद ले। अब पप्पू जी इतो के बताई, एकदम सन्नाटो बाज परो, अर उणरो सेहरो काळो मिट पड़गो। क्यों एकदम मजूरी छूटे, वो ही मन में होचे रे, अगले महीने रो अपणे राशन पाणी कीकर सेटलमेंट करां। हाँ सा। अर पप्पू जी ओ देख बोलियो, चौधरी साहब, म्हारूं कोई है जो गलती हुई है तो मैं आपूं क्षमा मांगूं। के नहीं भाई, हमें म्हारे जको दो चार आदमी में भले नौकरी मूं निकालां, अर इता आदमी री बार जरूरत है कोई नहीं। ओ आपरो हिसाब लेन मुंडो उतार घरे आयो। लुगाई देखन बोलियो, गुदड़िया रा काका, अरे आज थारो चेहरो इतो काळो कीकर पड़ियो? ऐसा। ओ देखन बोलियो, टाबरां री माँ, काई केऊं थाने? ओ आज नौकरी छूटगी, 7 रुपया महीना रा मिलता हा, अर बे ही अपणा तो करम माठा जको छूट गया। तो हमें एकर तो महीनो भरिया रो सामान रा पया तो अपण कने है, पण जे कोई दूजी मजूरी नी लागी तो टाबरां रा न अपणा भूंगड़ा हो जाई। क्यों? पहले रे समय में सजनों पैसे री बहुत कमी होती और चीज सस्ती होती तो काई होगो, पैसो हो कोनी, अर साधन इतो हो कोनी। अब पप्पूराम जी 5 दिन, 10 दिन हुया, अर यूं धीरे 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 बातां रा दिन बेगा ही जा, हुयो महीनो, अर हुयो 1.5 महीनो, ने उण टेम रे माई घर में कोई गहूं, बाजरी, चावल, हल्दी, धाणा, नमक, मिर्ची, सब डब्बा है जो खाली होय गया। अरे म्हारा सेपन पाट, मैं तने चाटूं, थू मने चाट भाई आयो, हळके पळके बाई बैठी लपटो घोळे, और देख ली सीधे री सोय, लेणा एक न देणा दो। अब लुगाई देख न बोलियो, गुदड़िया रा पापा, हिंजिया रा ब्यालू करने वास्ते, भोजन वास्ते अपणे घर में तो कीं सामान ही है कोनी। ऐसा। जणा पप्पूराम जी, ओ देख बोलियो, आज पड़ोस रे मायनूं एक भगोली है जो चावलां री भराई दो। अर रात री टेम टाबरिया हूँ भूखो रहीजे कोनी, और कल दिन होगी जणा के न के है जको आपां सुविधा कर देवां। अब उणी टेम रे माई पप्पूराम जी ओ चिंता करे, अर मन में सोचियो, हे भगवान, मने इतो गरीब क्यों बणायो? आज म्हारे घर रे मायने और एक वक्त रो भोजन बणावा इतो ही घर में धान नी है। अब वो विलाप करे तो लुगाई ने तो केवे नी, और इणे मन में पप्पू जी एड़ो विचार आयो के या तो अठूं कठई मुलक रे माई जाऊं, जको जा इने भगवा धारण कर, अर पहाड़ां रे मायने भगवान री माळा फेरने बैठ जाऊं। अर जे बा नी बैठी तो भाई हमें इतनी गरीबी है, अर मैं तो एक जागा कांकड़ में जाय ने ईश्वर रे नाव माथे, अन्न पाणी तो हमें नित री घरे है कोई नी, अर भूखो न तिरसो बैठो बैठो म्हारो प्राण गमाय। अब वो घरूं लुगाई ने देखन बोलियो, हूँ जाऊं कठे न कठे मजूरी कर, अर सिंझिया रा सामान लेन आऊं। अर थे जको मने मोड़ो बेगो ही हुजावे, तो पड़ोस मूं कोई थोड़ो घणो ही बाजरी बीजी लाय, अर दलियो राबड़ी टाबरां ने पाई देजो। अर हो सके तो शाम रा आ जाऊं, अर नहीं तो कल शाम तक पहुंचूंला। अब वो मन में चिंता करतो करतो पप्पूराम जी बठूं रवाने हुयो है। सुबह बेगो 6 बजिया। अब बेता बेता आपने क्यों, और वो गांव है जको 3 कोस अलगो पहुंच गियो है। अब उणी जागा एक पीपल रो पुराणो कोई 300 साल पहली रो कोई पेड़ ऊभो। अच्छा। और उणी जागा एक छोटो सोक भगवान शिव पार्वती रो वो स्थान बणायोड़ो। अच्छा। ओ मन में विचार करियो रे भगवान, आपरो अठे स्थान बणियोड़ो है। भगवान रो मंदिर छोटो वो चाहे बड़ो वो, वो तो भगवान रो मंदिर क्यों छोटो हुया करे? अब उण जागा जाय पालगोटी मार एड़ी प्रतिज्ञा धारी, ए भगवान देवाधिदेव महादेव, और मैं तो अभी इणी जागा आन बैठगो हूँ, अर गांव 3 कोस में अलगो आईगो, अर अब म्हारे जे कोई रोटी रो जुगाड़ नी करियो म्हारे न म्हारे टाबरां रे, तो इण जागा हूँ बैठो बैठो भूखो न तिरसो प्राण त्याग देऊं, पण अठूं उठन हूँ जाऊं कोई नी। अब देखो पपजी साचे मन राचे है, अर वो नव रतन बैठो तो सुबह निर्णय पेट ही आयो हो। और अब बैठा बैठा आयो देफार दिन तावड़ा री भोट तो वो तो बेरीड़ो हिलियो ही कोनी। हामी पाछो दिन पदियो, अर पपजी वो तो हागे जागे ज बैठो, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, मन रे माई जाप जपे। अर प्रतिज्ञा एड़ी धारी के या तो भगवान अपणे ऊपर कृपा करी, अर नहीं तो इण जगह भली मने शेर, चीता, नार वगैरह जे आन भक्षण कर लेई, तो ही हूँ मन रे मायने डर लाऊं कोई नहीं। अब पूरी रात भर, पूरे दिन 24 घंटा राम जी रो नाम रटियो है। अच्छा। दूसरे दिन हवा घड़ी दिन चढ़ियो, पपजी भगवान री देखो एक कृपा, अलौकिक माया है। अच्छा। अब एक महान पुरुष संत तुलसीदास जी जैड़ा महाराज कोई भगवान इज बाने भेजिया और वचन सिद्धि हा और कोई ईश्वर हान साधु रूप रे मायने बठे आय गया। अब उणी टेम रे मायने महात्मा जी आन देखन बोलिया, रे भाई, अर तू आंख मूंद न अठे इण जगह बैठो है। अच्छा। तो भाई, एड़ो थारे में काई दुख पड़ियो, तो इण उजाड़ रे मायने तू आय अर बैठो है, अर नहीं तो पाणी पिए, नहीं भोजन करे, एक ही प्रतिज्ञा धारी। उण टेम में ओ देखन बोलियो, हे महात्मा जी, और मैं भूल गो इदूर आप हूँ दंडवत प्रणाम नी करिया। फट खड़ो होई परो, अर गुरु महाराज रे चार बार चरणां रे हाथ लगाए नमस्कार करिया न आशीर्वाद लियो। ए बाबजी, मैं आयो हूँ, अब मैं मारो प्राण त्याग देऊँ इण जगह भगवान रो नाम लेतो लेतो। कारण के मैं जको इत्ती अवस्था में हुगो, अर मारे में धीरे धीरे टाबरिया बड़ा हुए तो बांरा रिश्ता करना पड़ी, ब्याव करनो पड़ी। पण ओ भगवान तो माने गरीबी दी जको कदई सुख तो मने 1 घंटो ही मिलियो कोनी। अच्छा। महात्मा देखन बोलिया, रे भाई, थारो नाम? के मारो नाम है नवरतन। तो भाई नवरतन, आत्मघाती सो महापापी, और सात जन्म में ही आत्मघाती वे, बिने कठे मोक्ष वे कोई नी। अर वो भूत प्रेत हुयोड़ो पछे फिरे गांवरा ने डरावे बावलिया री झाड़ी रे मायने। अर गांवरा बिचारा अंधेरो पड़िया पछे बिण मारग ही बेवे कोई नी। तो नवरतन, थने भाई मैं एक बात कहूं, और सवा घड़ी दिन चढ़ियो है, भगवान री है टेम, और अगर थारे जको भाई कोई बात रुकती वे, पेट में खटती वे, तो हूँ थने एक एड़ो है जको नेम बोलाऊं, अर बो नेम राखी तो घिणिया दिना रे माई एक 6 महीना में तू लखपति बण जाई। ओ देखन बोलियो, बाबजी, लखपति नी हुया, हूँ तो हजारपति हुयो। मारे तो मने और मारे पत्नी न मारे टाबरिया ने दो वक्त री आराम हूँ रोटी मिल जावे, तो हूँ तो गुरुजी आपरो गुण भूलूं कोई नी। अब उणी टेम रे माई पप्पूराम जी देखो, महात्मा जी देख बोलिया, रे भाई, मैं थने एक एड़ो नेम बोलाऊं हूँ। अब जठे तू बैठो है, वो केरो पेड़ है भाई? ओ पीपल रो पेड़ है। तो सुण रे भाई नवरतन, कोई दूजो आदमी हुण लेला, इण वास्ते मैं थने धीरे से कहूँ हूँ। अच्छा। एक मारी बात रो तू ध्यान राखजे के इण चीज रो अगर किने भेद दे दियो तो उण दिन नु ही थारी कमाई बंद होय जाई। अर नहीं तो थारे कमी आवेज कोई नी। वो कह नी, खूंटो न खावो जकी बात है। और डेली थने भाई, कोई ने तो मिले चांदी आळा सिक्का और थने है जको सोने री मोहरां मिली। पण भाई, जे आ बात अब थने कांई केऊं, टाबर तो तू के छोटा है, तो थारा टाबर तो है जको घणा समझे कोनी। थारे जे पत्नी ने आ बात बताई दी, तो बात बतावतां ई उणी टेम रे मांयने थारे बा कमाई बंद होय जाई। जाई। उण टेम रे मांय पप्पूराम जी, ओ देखन बोलियो, बाबजी, म्हारे तो दो वक्त री रोटी रो साधन आराम हो जावे, तो मैं तो म्हारी जिंदगी रे मांयने ही किणी बाड़ कांटे ने ठा पटकूं कोई नहीं। महात्मा जी कह्यो, रे भाई, ध्यान राखजे। हाँ सा। और जे किने कह दियो तो दुखी हु जाला। अरे सा। हाँ बाबजी बोलो, अब मैं किने ही नी कहूँ। हाँ। तो के देख, लुगायां रे बात खटे कोई नी, अर जे थारी पत्नी ने कह दियो तो ही थारे लफड़ो हो जाल। अरे सा। उण टेम रे मांई पप्पूराम जी महात्मा देखन बोलिया, तू सुबह जको सवा घड़ी दिन चढ़े, हाँ सा। उण टेम रे मांयने अठे आई परो, अर घरूं एक पाणी रो बढ़िया कलश लोटो भरन लाजे। अरे सा। अर बिण लोटे रो पाणी लान पीपळ रे मांई प्रवेश कर देजे। हाँ सा। और कहजे, ए पीपळ देवता, मने जको आप दो मोहर भेंट करो सोने री। हाँ सा। इतो केवतां ई पप्पूराम जी कह्यो के बे दो ही मोहरां ठे दे तेरी आय ने थारे जको हाथ रे मांई धोबो मांडजे, जको एन हाथ में प्रवेश होय जाई। ओ देन बोलियो, बाबजी, आपरो जिंदगी में मैं एहसान भूलूं कोई नी। हाँ सा। अरे दो कोनी, जे आधी मोहर मिल जावे तो ही म्हारो गुजारो चाल। अब उणी टेम रे मांई पप्पूराम जी अर महात्मा जी कह्यो, रे भाई, तू अठे प्राण त्यागण आळी तो छोड़ दे। हाँ सा। पण देख, थारी पत्नी ने तू कहजे मती। अरे सा। अर पड़दे लक्ष्मी बसे। हाँ। ओ के बाबजी, हूँ किने ही नी कहूँ। अरे। अब उणी टेम में कह्यो, ले मैं कने ज बैठो हूँ, अर तू पीपळ देवता ने जो अरदास कर। हाँ सा। ओ नवरत्न देखन बोलियो, ए पीपळ देवता, मैं गरीब हूँ, अर थे मने सोने री दो मोहरां देवो। हाँ सा। अब यूं धोबो मांडियो, अर के पप्पूराम जी वे दो मोहरां आ इण हथेली में प्रवेश होय। सही है। अब इने कली कली नाचे, बड़ो खुश होयो मन में। हाँ सा। तो भाई, तू किने कहजे मती न, थने महीने री 60 मोहरां मिलेला। अरे सा। और थारी पूरी जिंदगी रे मांयने तू किने नी कही, तो भाई रे, थारे मोहरां रा ढिगला ही लाग जाई। हाँ सा। अर पण कहजे मती किने, अरे रोज तू दो मोहरां ले। जाइजे। अब महात्मा जी तो इतो वचन दे, अर पप्पूराम जी उठूं रवाने होगा है। हाँ सा। ओ बे दो मोहरां ले परो न घरे गियो, जान पाणी बीजो पीन लुगाई ने कह्यो, थोड़ा रुको। सीधो ही जाय जको आपने केऊं जौहरी री दुकान माथे जाय। हाँ सा। अर एक मोहर बटाई परी, अर बिना पैसा हूँ तो सामान हगळो, खाणा पीणा रो, हल्दी दाणा, नमक मिर्ची, आटो चावल लेन आय। आयो है। अब वो सामान लायो, लुगाई कह्यो, कठूं लाया? हाँ सा। के हूँ कोई परमानेंट मजूरी माथे लागो हूँ। अरे सा। जको म्हारी एडवांस तिणखा दी है। हाँ सा। जको मैं कह्यो भाई म्हारे घरे सामान कोई नी, जको ए लो ओ अपणे महीना भरिया रो राशन लियायो। अरे सा। अब दूसरो दिन हुयो नो बेगो बेगो हिनान करन कह्यो सा मैं मजूरी माथे जाऊं। हाँ सा। ओ तो पपजी उठूं रवाने हुयो, 3 कोस माथे वो महादेव रो स्थान पीपळ हो। हाँ सा। अब वो पाणी रो लोटो उणमें प्रवेश कर परो, अर अरदास करता ही दो मोहरां मिल। सही है। अब वो 2-3 घंटा अठी अठी कठी रुक जावे। हाँ सा। क्यों के पप्पूराम जी बेगो आवे जणे तो लुगाई ने, पड़ोसियां ने, हगळा ने बहम पड़ जावे। हाँ सा। अब वो कणे 3 घंटा हूँ, कणे 4 घंटा हूँ घरे आवतो। अरे सा। लुगाई के वो गुदड़िया रा पापा थे पाछा, के हूँ तो बे सुबह बेगो जाऊं हूँ। हाँ सा। अर एड़ो म्हारी आदत है जो धंधो हूँ तो करूँ खातो खातो। अरे सा। जको हगळो सेठां रे वो कमठे रो काम निवेड़ दूं 2 घंटा रे मांयने। हाँ सा। अर मने तो म्हारी पूरी हाजरी दे ये। अरे। अब ओ काई करियो पप्पूराम जी के घर रे लारे एक कोई पुराणी मूण पड़ी ही। हाँ सा। रात रा पावोड़ा हूँ खाडो खोद न बिण मूण ने जको बूर दी है। अरे सा। अब मोहरां रोजीना री दो मोहर बिण में नेक, अर ऊपर एक मोटो 20 किलो रो भाटो दे परो। हाँ सा। अर बिण माथे रेतो हिरकाय दियो है। अब यूं धीरे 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 करता महीनो हुयो न 60 मोहरां बापरगी। हाँ सा। अब है जको भळे सामान लेन आयो, अन चावळ रा कट्टा, अर बाजरी न गहूं, अर घी री भरणियां भरान घड़ा भरान लायो है। अच्छा। लुगाई कयो, ओ कांई बात है, थाने कीं लादगो, होयो कांई? अच्छा। ओ देन बोलियो, टाबरां री माँ, मैं म्हारे ईमानदारी री करूं मजूरी। अच्छा। अर थे हगळा मने पैता यूं पूरा पूछो मती। अरे। अर आ एक है रोजी, तो आपरी रोजी रो भेद है जको किने ही नी देणो चाहिए। अच्छा। अब 6 महीना हुया रे पप्पूराम जी, मोरां हूं तो बा मूण भरीजण लागी है। अच्छा। अब भाई देखन बोलियो, बढ़िया कोई सिलावटा ने बुलावां, अर हक री चोखी बढ़िया हवेली बणाई। हाँ। अब बढ़िया कारीगर लगाया, नो घड़ाई रो भाटो बिड़ाई परो। हाँ। अर आपने कहूं कई महल माळिया बणाई है। अब मकान बीजा बणाया, अर अठीनूं लुगाई रोजीना ही पूछे हो, अर म्हारूं थे कांई तो बात छिपावो हो। हाँ सा। अर मने थे भेद तो दो के थारे एड़ो कांई बिजनेस है। अरे सा। अर ओ थारे धंधो एक नंबर है के दो नंबर है? हाँ सा। ओ देखन बोलियो, टाळे भगवान, दो नंबर रो तो नाम ही खोटो है। हाँ सा। अर म्हारे तो ईमानदारी री कमाई है टाबरां री माँ। अरे सा। अर म्हारो कहणो मानो न थाने सुखी रहणो होवे। हाँ सा। तो म्हारे कमाई रो थे भेद मत पूछो। हाँ सा। अर ओ एक कोई भगवान रो ही चमत्कार है। अर भेद पूछिया हूं थे दुखी होय जाओ। अब भळे 2-4 महीना काढ़िया न गांव रा न आड़ोसी न पड़ोसी हगळा पूछे। हाँ सा। अरे भाईड़ा, इण नवरतन रे एड़ो हुयो कांई है? अरे सा। या तो कोई मकान बणावणो हरू करियो, जणा बूढ़िया रा हाथ रा कोई होने हूं भरियोड़ा सरू लादगा है। हाँ सा। अरे या कठूं ही ओ कोई है जको डाको डालियो है, ओ धन लावे कठूं है? हाँ सा। अब विने कोई पूछे, रे भाई, थारे ओ रंग ढंग इतो सुधरियो कीकर? के भगवान री मेहरबानी। हाँ सा। अब वे पड़ोस रे मांई कई लुगायां जको पाणी लावणे वास्ते जावे तळाव माथे। हाँ सा। ए दाकू बाई, फदकू बाई, रमकू बाई, हिणगारी बाई देखन बोलियो, गुदड़िया री मम्मी। हाँ सा। अर म्हारे ही टाबर रो बाप है जो कमाई करे न बारे 6-6 महीना रेवे। अरे सा। पण थारे जेड़ो गहणो अर मकान तो म्हारे ही है कोई नहीं। तो मने बताओ तो खरी के गुदड़िया रे पापा रे कांई नौकरी लागी है? अच्छा। तो के मने बतावे कोनी बात। अरे। वाह, ओ वाह, थाने आवता ने आज इता बर हुया। लुगायां रो एक कायदो है पपजी। अच्छा। जको थारा धणी थाने भेद दे ही कोनी। अरे। के नहीं सा, म्हारो तो एड़ो मायनो पाड़े, अर के थाने कठे जरूरत है? अच्छा। वाह सा, वाह, म्हारे, जको म्हारे चिंटिया रा पापा 6-6 महीना हूं बारू आवे है। अरे सा। पण हूं तो एक एक दिन रो बाने हिसाब पूछूं, तो ही मने है जको भेद बताए। अरे। आ देखन बोली, आज हमें हूं ही पूछूं। अच्छा। अर थाने हगळी लुगायां ने भेद देवे, अर म्हारो धणी म्हारूं बात छिपावे, तो या तो पछे म्हारे दोनां रे फैसलो कर देवां, अर नितर मने भेद बताए। अब आ घरे आई परी न लड़ाई मांडी है। अच्छा। के या तो मैं म्हारे टाबरां ने लेन जाऊं म्हारे पीर। अरे। अर धणी लुगाई आपस रे मायने एक दूजे ने भेद नी देवे। अच्छा। ओ नवरतन देख न बोलियो, ए बडभागण, अर क्यों तू है जको बहुता ठूंठी आली लेवे है? अच्छा। अर म्हारे गुरु महाराज रो वचन है और आपरी कमाई रो भेद के नी बताणो। अर हाची पूछे जण मने मना करी के थारे पत्नी ने भेद नी देणो। अरे। आ देख न बोली, थैली रे मांय म्हारे ड्रेसां तो माँ बेटा री हगळा री पूरी तैयार करियोड़ी है। अरे सा। ए लो सा, थे जाणो न थारी कमाई जाणे, हूं तो अठे 1 मिनट ही ऊभी रूं कोई नहीं। नवरतन देखियो रे वायड़ा, छाली पकड़ियो नार नेर, जे छोड़े तो खाय। हाँ सा। अरे हमें तो हुलड़की डुलड़की माँ केरी माँ पूछिया बिना रहे कोई नहीं। ओ मांयने ओरी में लिजा बाण न कयो, हुण टाबरां री माँ, अर आगे किने तू कहजे मती। अरे। मने एक महात्मा मिलिया, अर अठूं 3 कोस माथे कांकड़ में एक पीपळ ऊभो है। अच्छा। बिण पीपळ देवसरा ने मैं अरदास करूं, जणा रोजीना री दो मोर देवे है। अरे। अर कयो भाई थारे घरे कोई टेम मोटो काम हो जा ब्याव सावा रो, तो उण दिन कहणो, हे पीपळ देवता, आज मने 50 मोरां देवो, 100 मोरां देवो। अच्छा। तो भाई थारी इच्छा पूर्ण होय जाई। तो म्हारे कने कोई चमत्कार है कोई नी। अर मैं तो बे गुरु महाराज रे आशीर्वाद हूं रोजीना दो मोरां लाऊं हूं। अच्छा। आ देख बोली, ओ, आ ईज बात ही। अब देखो के पबजी बिने ना दियोड़ी, भाई थारे पत्नी ने कहजे मती। हाँ सा। एक दो दिन तो आ उणे नवरत्न रे घराली गोटीजी। हाँ सा। अर वा पड़ोसणियां पूछ्यो, थे ही करड़ा पड़ो, थारे धणियाल ज्यूं कोई कोनी। हाँ सा। बा देख न बोली, हुणो चिंटू री मम्मी, आगे तो किने कहजो मती। हाँ सा। अर म्हारे गुदड़िया रे पापा ने एक महात्मा दियो वचन। हाँ सा। आशीर्वाद हूँ एक पीपल है, अठूं 3 कोस माथे महादेव रो मंदिर है अगुणो। हाँ सा। के हाँ है। तो बठूं वो पीपल देवता दो मोहरां रे हथेली रे माई पटके है। अरे सा। अर ए तो उठे जाय ने महादेव रो मंत्र बोल, माला फेर, अर 2 घंटा खाली फिरन पाछा आवे, अर एकदम पळपळाट करती दो मोहरां लेन घरे आय। अरे। अरे लुगायां एक हूँ दो ने, दो हूँ चार ने, पणघट माथे बात फैली है। हाँ सा। अब बां लुगायां रा धणी सुबह बेगा उठिया 4:30 बजिया। हाँ सा। लुगायां कह्यो, हटके हिनान करन जावो, जको पहली तो ओम नमो शिवाय बोलजो। हाँ सा। अर गुदड़ी रे पापा हूँ पहला ही थे उणे पीपल नीचे जान कहजो दो मोहरां देवो। हाँ सा। जको हटके थारे मोहरां लियावो। अरे। अब उणी टाइम में पबजी तीन-चार जणा गया खोळा टांकियोड़ा। हाँ सा। जान के, ए पीपल देवता, अरे म्हाने है जको दो मोहरां दे दो। हाँ सा। तो यूं मिले, अरे कर्म नहीं रे केसिया जान भलाई जाय, थारे कर्म में लिखियो तेल खींचड़ो और घी कठां ऊं खाय। हाँ सा। अब उण टाइम में मुलेश जी धीरे-धीरे, धीरे-धीरे घाटो लागणो हरू हुयो है। अर एक दिन नवरत्न रे बा मूण भरियोड़ी ही मोहरां री, जको चार चोर आया। हाँ सा। मूण ने फोड़ परी, अर मोहरां काढ़न रात रा पछे आपने कहूँ कुटिया पड़े काग, लिछमण हूनी झूंपड़ी। हाँ सा। बे मोहरां तो हगळी ठाए कर दी है। ओ नवरत्न सुबह उठ बाड़े में गियो न ठीकरियां बिखरी पड़ी आगे मूण री। हाँ सा। अब अठीनूं लुगाई हिनान करण लागी एक दिन, अर आपरो तिमणियो है जको तणी रे माथे हूँ अटकायो, जिते बाज आई जको बा तिमणियो लेन उड़ गई है। एक पाड़ोस रे मायने कोई एक चोर चुगल रेवतो, एक दिन बो आयो जको बडभागण रो रखड़ी सेठ रा पैंकड़ बोलाय दिया है। तो दिन दशा एड़ी भवी देखो पबजी, जकना 1-1.5 महीने रे मायने घर में 5 किला अनाज लावे एड़ो पावर रियो कोई नहीं। अब देखो दिनमान हकरा हुवे आदमी रा, जणा तो पबजी कांकरो हाथ में लेवे तो 1.25 लाख रो हीरो बण जावे। हाँ सा। अर दिनमान फुरियोड़ा वे, न दिनमान खराब आयोड़ा वे, तो हाथ में सोने री डली वे, जको बिनो ही आपने केऊं रेतो बण जावे। अब वो देखन बोलियो, टाबरां री माँ, मने लागे थे कामड़ा कर दिया। हाँ सा। काई सा? अर म्हारे माथे थे रिया क्यों बळो? अरे। ओ देखन बोलियो, मने गुरु महाराज मना करी ही। अर थे किने कह्यो तो कोई नी। हाँ सा। अरे मैं तो खाली एक चिंटू री मम्मी ने कह्यो, और मूं तो म्हारे बू री सोगन, म्हारे दो भाई री सोगन, हूँ तो किने कह्यो कोई नहीं। ओ देखन बोलियो, ए बडभागण, रुलाई दिया, चिंटू री मम्मी तो है राजस्थान पत्रिका। हाँ सा। अर आ तो गांव रे मांई 150 लुगायां ने बताय दियो है। अब इणे घर रे मायने 2.5 महीना पूरा होया, न भाई हागे ही लाला पड़ण लागा, बो मकान तो बणियोड़ो, हाँ सा। पण घर रे मायने एक दाणो ही अन्न रो नी, अर खने आपने केऊं अखत रा बीज ही कोई नहीं। ओ कह्यो रे, हमें काई कह सकूं गुदड़िया री माँ। हाँ सा। हाथे कीना कामड़ा किण ने दीजे दोष, काजी थारी पालड़ी भाई कांधे लीनी खोस। अरे सा। अर थे जे मने नी पूछो, अर म्हारा दिन भविया जणा हूँ थाने भेद बतायो। हाँ सा। अर देख लो, आ हागे ही है जको मामलो गड़बड़ होय गयो है। आ देखन बोली, ओ काई करां, अपणा दिनमान एड़ा ही जा। हाँ सा। अब एक दिन शाम रा टाबर न आप भूखा सूता। अरे सा। जणा इण आंखियां रे मायने आंसू आयगा। हाँ सा। दूसरे दिन नु है जको पबजी ओ बेगो बेगो उण पीपल रे खने जान बैठो, प्रतिज्ञा धारी है। हाँ सा। ए भगवान, ओ म्हारे काई कर्मां में फर्क रियो, जको मैं एड़ो होरो हो, हाँ सा। अर थे मने दुखी कर दियो। अरे सा। जिते दो एक घड़ी बैठो रियो अने भगवान है जको सुमत दी, बे हागे ही महात्मा जी। हाँ सा। भगवान इज रूप धारण आया। अरे सा। अर कह्यो रे बोल भगत, काई चाहिए भाई तने? ए बावजी, म्हारे तो पाछी गरीबी आयगी। हाँ सा। तो के देख, गरीबी आई है भाई थारे लखणों। अरे सा। किकर बावजी? के हूँ थने ना दी के भाई आ बात कदेई थारी पत्नी ने तू मत बताजे। हाँ सा। अर थू थारी पत्नी ने आ बात बताई और थारी पत्नी पूरे गांव में कह दियो, जणा थारी कमाई बंद हो गई है। तो बाबजी म्हारी अकल निकल गई। अर गऊहीन रतन गिट गई, हमें कदेई मैं कोई गलती करूं कोई नहीं। तो भाई हमें दो मोहरां वाली बातां तो गई। हाँ सा। अब थने ओ पीपल देवता डेली 2 रुपया चांदी वाला सिक्का देवेला। हाँ सा। पण देख, कोई ने तू भेद मत देजे। हाँ सा। अर जे नवरतन इण बात रो भेद दे दियो, तो पछे तू जीवन भर भूखा मरतो ही फिरेला, अर थारे जीवन में कदी सुख मिलेला कोई नहीं। जणा नवरतन देख न बोलियो, बाबजी, मैं तो हात फेरा खान परणीजन लेन आयो म्हारे घर धणी यानी गुदड़ी री मम्मी ने। हाँ सा। अरे आछा थोक है, और स्त्री घर री लक्ष्मी हुया करे। हाँ। आ एक शक्ति रो अवतार है, और स्त्री बिना तो संसार री रचना ही बधती कोई नहीं। पण एक बात है कि भगवान इणमें आ कमी राख दी और पंडवां रो भाई धर्मराज युधिष्ठिर आपरी माता कुंती ने कह्यो, हाँ सा। ए माँ, मैं पूरी इण संसार री स्त्री जात ने मैं ओ श्राप देऊं के थारे पेट रे मांय कोई भी बात कदी खटेला कोई नहीं। कोई राज री बात लुगायां रोक नी सके। हाँ सा। तो सुण भाई नवरतन, के थारे जीवन में अगर थने सुखी रहणो होवे, हाँ सा। तो तू गिणन गांठ बांध लेजे, कदे भी ए तीन बातां है जको आपरी पत्नी ने बताणी कोई नहीं। तो बाबजी बताओ की? के भाई देख, एक तो थारे आगे वो भेद खुल गो के कमाई रो जरियो कांई है, बा लुगाई ने पूरी बात नी बताणी। हाँ सा। के मैं फलाणी जगह दुकान है, गोदाम है, फैक्ट्री है, अर बठूं तो इतो माल लावां, अर इता रुपया में लावां, इता रुपया नफा रा रेवे, अर अपणे इता लाख बचत हुवे है। हाँ सा। अब वो इतो भेद देवे पपजी, तो बा लुगाई 5 रुपया री खर्चा री जगह 35 रुपया रो खर्चो हारू कर। अर पछे कोई लुगायां बैठ रही तो बारे कने बैठ न मोटप करी। अरे भाई, थारे तो कांई है, थारे तो उड़ियोड़ी है धूड़। अरे म्हारे जको गुदड़ी रा पापा कमावे पइया, कमाऊ मिनख तो है, एड़ा हुया करे है। तो गुरु महाराज देख बोलिया, रे नवरतन, लुगाई रे पेट में बात खटे कोनी। हाँ सा। तो एक तो आपरी कमाई रो जरियो है, ओ भेद कदेई पत्नी ने नी देणो। हाँ सा। अर सुण भाई नवरतन, नंबर दूसरे माथे के देख, किणी जगह थू कठे कोई गलती कर दी, गलती तो इंसान ही हुवे है। हाँ सा। और चाहे भाई सैणा में, गनायता में, गांव रस्ते पे तो कठे थारे कोई लड़ाई झगड़ो हो न थारी बेइज्जती कर दी। हाँ सा। अर कोई सभा में बैठो न उण जगह मायनो पाड़ दियो, थारे दो कोई मेल दी है। हाँ सा। तो देखणो के भाई बा बात थारी हुया करे बेइज्जती री। अरे। तो बा घरे आन पत्नी ने नी कहणो के आज फलाणी जगह 500 मिनखां रे बिचे म्हारो मान उतार। दियो है। कारण के कोई दिन पति पत्नी आपस रे मांय थे थोड़ा घणी बोल जावो तो लुगाई विचार नी करे, सीधो कहे उण दिन थारो 2 टका रो मायनो करियो, थारा लखण ही एड़ा ही छे। हाँ सा। तो आपरे मान री बात है, आ दूसरे नंबर है जको आ ई लुगाई ने बताणी कोई नहीं। और सुण भाई नवरतन, तीसरी बात पत्नी ने की नी बताणी बताऊं। हाँ सा। के खुद रे मांय कांई कमजोरी है। अरे सा। अच्छा, ओ आदमी कांई तरीके हूँ झेल सके, कांई तरीके हूँ वो म्हारे हारे हो सके। हाँ सा। तो आपरी कमजोरी कांई है, बा कदई पत्नी ने बताणी कोई नहीं। और जे आपरी कमजोरी बताई दी वे, तो पछे बा चोटी पकड़ नाच नचाणा ज्यूं नचाई देवे। हाँ सा। जणा महात्मा जी देन बोलिया, रे नवरतन, आ शक्ति है जगत जननी जगदम्बी रो रूप है, इने बारी बार नमस्कार है। हाँ सा। और म्हारो उद्देश्य कोई स्त्री जात री कटु करनो नहीं है। हाँ सा। पण नवरतन, ए तीन बातां कदई भूल कर भी पत्नी ने आंरो भेद नी देणो। अरे। तो थारे जीवन में कदे भी कोई कष्ट आवे कोई नहीं। जणा उणी दिनूं पप्पूराम जी, ओ नवरतन बे तीन ही बात ही जको गिणन गांठ बांध ली है। हाँ। अब रोजीना ही आवे अर 2 रुपया चांदी आला सिक्का ले जावे। अरे। लुगाई कयो, ए कठूं लाया? ओ नवरतन देन बोलियो, भले आगली हालत करणी है थारे। हाँ। हमें मैं चाहे काले चोर कनूं लायो हूँ, पण थाने मैं कमाई रो भेद देऊं कोई नहीं। तो कारण महात्मा जी कयो के कमाई रो भेद और स्टोर में किता पैसा है, बे लुगाई ने बताई दो जको बाने दांता छाड़ देई। अर फालतू रो खर्चो कर परो, अर उण आदमी ने कदी ऊंचो ही आण दे कोई नहीं। ए तीन बातां पप्पूराम जी महात्मा उण नवरत्न ने बताई के भाई कदे जिंदगी में भूल ने भी ए तीन बात कदे पत्नी ने नी बताणी। आ बात श्रोता रे आगे पेश करी, जेड़ी म्हारे बुजुर्गों कनूं सुणियोड़ी, बेड़ी री बेड़ी है जको श्रोता ने सुणाई हां। अगर इणमें किणी प्रकार री भूल चूक त्रुटि वे तो मैं सभी बहनों और भाइयों हूं क्षमा चाहूं साहब। और आ बात आपने केड़ीक लागी जो कमेंट करन कहीजो सा। और बोलो श्री शंकर भगवान की जय हो।